छपु तमिल बाखं दु, बाखंया नां खः खुसिबाः। च्वमि ताकाझी शिवशंकरन पिल्लाई। थ्व बाखनय् वा वल कि बुँ जक मखु, बस्ती बस्ती हे लखय् दुनीगु चित्रण दु। थःपिं च्वनाच्वंगु छेँ लखय् दुनाः नांचाय् च्वनाः सुरक्षित थासय् बाय् ह्यूबलय् थःपिन्सं लय्नातःम्ह खिचा छम्ह त्वःफ्यूगु व उम्ह खिचां अन म्वायेत यायेमाःगु संघर्ष नुगः मछिंक च्वयातःगु दु। न्यने बाखं खुसिबाः। बाखं थथे दु। व देगः द्यःया दकलय् च्वथ्याःथाय् लाः। अय्नं अन द्यःया गःपतय् थ्यंक लः थ्यनाच्वन। प्यखेरं लःया लः। देय्‌या मनूत सकलें लखं मथ्यूगु थाय् माः वने धुंकल। थःगु छेँय् थःगु हे नांचा छगः दुपिं सुं दुसा इपिं मध्ये छम्ह मनू सम्पत्ति स्वयेत छेँ पिवाः च्वनाच्वन। स्वकू क्वथा दुगु देगःया च्वय् तलाय् 67म्ह मस्त, 356म्ह बुराबुरीत, खिचात, भौचात, दुगुचात व झंगःत शान्त नकसां थःथःगु हे मिलय् चलय् जुयाः छग्वरा चिनाः च्वनाच्वन। चेन्नान परि आः छन्हु व छचा यंकं लखय् दनाच्वन। वइके नांचा मदु। अले वया मालिक स्वन्हु न्ह्यः हे थःगु ज्यान बचय् यायेत अनं बिस्युं वने धुंकल। दकलय् न्हापां छेँय् लः दुहां वये सातं हे वं नाप नापसं कथिकाथि व नइक्याः माया हः माला हयाः बैगः दय्कूगु खः। खुसिबाःया लः याकनं हे सुनावनेगु आशं व अन निन्हु तक पिल। अन प्यफं न्याफं केरा व छगः सुतिगः नं दु। व थःम्हं छेँ त्वःता वनीके सुं चंखम्ह मनुखं थ्व दक्वं यंकी धकाः ग्याः। उकिं व अन लानाच्वंगु। बैगःया क्वलापति पुलि पुलि थ्यंक लः मुने धुंकल। पलिं चिनातःगु केरा लप्तेत नं लखय् दुने धुंकल। दुने चेन्नानं सःताच्वन। तर वइगु सः ताइपिं हे सु दु? छम्ह प्वाथय् दुम्ह मिसा परि आः, प्यम्ह चिचिधिकःपिं मस्त, छम्ह भौचा, अले खिचा छम्ह, सकलें वइगु हे भलसाय् म्वानाच्वंपिं। मेगु 12 घण्टे दुने लः पलिं पलिं बाः वनी, अले थुकिं हे इपिं सकसियागु जीवनया अन्त जुइ धइगु खँय् वइत शंका हे मदु। स्वन्हु दत, दिपाः मदय्क वा वयाच्वंगु। वं पलि प्वाः छप्वाः खन, अले अनं छ्यं पिकयाः प्यखेरं छकः स्वत। तःगःगु नांचा छगः उत्तरपाखे न्ह्यानाच्वन। वं फयांफत्त तःसलं नांजाःयात सःतल। भाग्यवश अमिसं अनया अवस्था थुल, अले नांचायात बल्चापाखे फय्कल। चेन्नानं छम्ह छम्ह यंयाः थः कलाः, थः मस्त, भौचा व खिचायात पौ ह्वतं सालाकाल। थुलि यातलें नांचा नं न्ह्यःने थ्यंकः वये धुंकल। मस्त नांचाय् गयाच्वंबलय् चेन्नानं छगू सः ताल। पच्छिमपाखे सुं छम्हय्सियां "हे चेन्ना छाय्" धकाः सःताच्वन। चेन्नानं सः वःपाखे फहिल। थःगु बल्चा पलिं मदिआथाराया कुञ्जपानं सःताच्वंगु जुयाच्वन। चेन्नानं थः कलाःयात घ्वात्तु घ्वानाः नांचाय् दुछ्वत। मौका स्वयाः भौचा नं तिंन्हुयाः वन। खिचायात सुनानं लुममंकू। व इलय् थःगु छुं सामान त्वःफिगु दनि ला धकाः स्वयेत व बल्चा पच्छिमपाखे नं तुं जुयाच्वन। नांचा न्ह्याः वन। बल्चा व नांचा झन झन तापाःपाः वन। खिचा लिहां वयाः थःम्हं छेँजःपिं दइ धकाः आश याःगु थासय् थ्यंकः वल। वं नांचा तापाक्क वने धुंकूगु खन। थ्याक्क स्वयेबलय् ब्वहाय् वंगु थें का। छुं जुइत्यंगु सुचं बीत व हू हू ख्वल। वं आपतय् लाःम्ह असहायम्ह मनुखं थें दिपाः मदय्क सः पिकाल, तर वइगु सः न्यनीम्ह सु दु? व पौया कुंकुलामय् हू हू ख्वख्वं नतुतुं ब्वाँय् ब्वाँय् जक जुयाच्वन। तिंक न्हुयाः बल्चाय् दुहां वंम्ह छम्ह ब्यांचां वइगु ख्वःसः ताल। व ग्यानाः लखय् धुंपुलुंक तिंन्हुयाः वन। ब्यांचा तिंन्हूगुलिं बुलुं न्यनावंगु लःचाकलय् ग्याग्यां तुलुं स्वयाः खिचा दनाच्वन। वइ पितिना वःगुलिं बल्चाय् थतलें क्वतलें नसा माः जुल। छम्ह ब्यांचां वइगु न्हासय् च्वमुकाः लखय् फुत्त तिंन्हुयाः वन। बेचैन जुयाच्वंम्ह खिचां हासिका वय्काः मुसुनं तयाच्वन। न्ह्यःनेपाखे छपु तुतिं वं थःगु ख्वाः हुयाच्वन। हाकनं तच्वय्क वा गात। अले खिचा थःगु सँ दुगु म्ह घ्वंस्यानाः फ्यतुत। थुलिया दुने वइ मालिक याउँक अमलाः पूझाये थ्यन। बहनी जुल। घुसुं न्ह्याःवंम्ह छम्ह तःधिकःम्ह ग्वहिं झन्नेलि बल्चाय् थियाः वनेत्यंगु। खिचा ग्यानाः न्हिप्यं क्वछुकाः स्वत। अले ग्वहिं वइत छुं मयासें सुल्ल न्ह्याः वन। बफरा खिचा बल्चा दकलय् च्वय् च्वं वन। खिउँसे च्वंगु सर्गतय् स्वयाः खिचा हू हू ख्वल। वइ नुगः मछिंगु ख्वःसः पक्का नं न्यंकभनं ताये दु जुइमाः। दयालम्ह सःद्यः बायुं नं वइगु ख्वःसः मेगु किनाराय् थ्यंक थ्यंकाबिल। व सः छम्ह निम्ह मनूतय्सं ताल। अले सकसिया इपिं थःथवय् भुनभुन हालाच्वन जुइ। आयो, छम्ह खिचा झिजां दंक पौ च्वकाय् त्वःफ्यू थें च्वं, गज्याःगु मछालापुगु खँ। सकसिया वइ मालिक किनाराय् च्वनाः थःम्हं माः वंगु नसा जक नयाच्वन ला? लासा आः नसा ननं मालिकम्ह खिचायात लुमंकाः जकं च्वन ला? ताउतक हू हू ख्वयाच्वंम्ह खिचाया सः, अले व क्वाइँ क्वाइँ हाःगु सः धमाधम चीसः जुयावन। वं रामायणया सिलः लसय् हंक पाःथिनाच्वंगु ताल। न्हाय्पं तिं स्वाकल, अले भचा सुम्क च्वन, अले हाकनं वया नुगः पट्ट म्हुइ थें च्वंक हाकनं व हू हू ख्वयाहल। गनं कीक्वःया हाःसः मदुगु उगु अतिकं खिउँसे च्वंगु चान्हय् रामायण पाःथिनाच्वंगु सः वातावरणय् गुन्जय् जुयाच्वन। खिचां हाकनं न्हाय्पं तिं स्वकाः ध्यान बियाः न्यन। व इकितिकि हे मसंसे च्वनाच्वन। रामायण पाठ यानाच्वंगु यइपुसे च्वंगु सः दिपाः मदय्क वयाच्वंगु ख्वाउँ फय् नाप भ्यलय् पुनाच्वन। अन ताये दुगु मेगु सः धइगु सिर्फ वया फय्‌यागु सः जक। वं थःगु क्यातुगु न्हाय् ख्वाउँसे च्वना वयाः नं मनाः वः थें ताय्‌कल। न्हिनय्‌पाखे निम्ह मनू छगः चिकिचा ग्वःगु नांचाय् च्वनाः उखेपाखे वल। खिचां उल। अले ग्वाहालि आशां न्हिपं संकल। वं इमित थःगु बिजोग फयांफतय् मनूतय्‌सं थें थुइके बीगु कुतः यात। व लखय् दन, नांचाय् तिनिया वनेत पोज काल। "हे, अन छम्ह खिचा दु।" मानं वइगु सलय् लिं पुयाच्वंगु कन्ना सः थुथें च्वंक छम्ह मनू तसकं हाल। खिचां न्हिपः थुकु थुकु संकाः कृतज्ञता पिब्वल। "वयात अन हे तयाति," मेम्ह मनुखं धाल। खिचां थःगु मिखां प्रार्थना यात, अले नांचाय् तिनिया वनेत निकः तक कुतः यात। तर नांचा झन झन तातापाक न्ह्याः वन। खिचा हाकनं हू हू ख्वया हयेवं छम्ह नांजवालं लिफः स्वत। "आयो, मखु, सुं नांजवायात सःतूगु मखु। थ्व ला मनू थें पिप्पि च्याकाः हालाच्वंम्ह छम्ह खिचाया सः खः।" नुगः चिच्चे तुइकाबिल। न्यले धुंकूगु ख्वसः गरखय्‌से च्वंगु फय्‌या सः नाप ल्वाकः जुयात। अले हाकनं छकः लबुया च्वय् च्वय् ताये दत। खिचां मिखां न्ह्याये दतले नांचायात स्वयाच्वन। व संसारयात घृणा यासें सकसित बाइ बाइ यानाः बल्चिया दकलय् च्वय् थाहां वन। सख्य वं थःत थःम्हं हे आः जिं मनूतय्‌त गबलें हे मतिना याये मखुत धयाच्वंगु थें च्वं। वं ख्वाउँगु लः भचा स्वाइँ स्वाइँ फ्यल। वं सर्गतय् छ्यंया च्वंच्वं ब्वयाच्वंपिं झंगःतय्‌त स्वत। अले लबुइ तिं तिं न्हुयाच्वंम्ह छम्ह सर्पयात नं स्वत। च्यनानं प्वाः खनाः थःजःपिन्त सालाः पितियंकूगु प्वालं सर्प दुहां वल। खिचां स्वयाच्वन। मृत्युया भय नं घ्वाना हःगुलिं अले पित्यालं चिचित्याःगुलिं जुइमाः वं तसलं उल। आः वं उयाच्वंगु सकसिनं थुइके फु जुइ, छाय्‌धाःसा आः वं पिकयाच्वंगु सः धइगु सार्वभौम सः खः। हाकनं वा फय् वयेगु सुरु जुल। लिक्क लिक्कसं छक्वः पतिकं दना वयाच्वंगु लबुं दायाच्वंगुलिं बल्चिया पौ नं धेद्दे जुल। खिचां हाकनं मनूया सः ताल। खिचा गनं हाला हयाच्वंगु हो? छेँ थुवालं व बल्चा अथें वाना थकूगु जकं खः ला? खिचां केरामाया लिक्कसं खिपतं चिनाः नांचा छगः दिकातःगु खन। उगु नांचा फं फं केरा, सु व नैक्यालं जाः। वं लःया सत्तिक वनाः नांजवाःतय्‌त स्वयाः तमं उल। नांचाय् च्वनावःपिं मनूत मध्ये छम्ह मनू केरामा दुथाय् थ्यंकः वल। मेम्हेस्यां ख्याच्वः बिल, "होश या, खिचा तिनिया वइ थें च्वं।" खिचा तिनूगुलिं उ मनू थःम्हं ज्वनातःगु थासं चुलि बियाः लखय् कुतुं वन। नांचाय् थाहां वयेत मेम्ह मनुखं ग्वाहालि यात। उलिया दुने खिचा लाल कयाः लखं थाहां वल। अले हाकनं बल्चिया पलि फ्यतुं वन। डाकातय्‌सं अन सयाच्वंगु केरा छफं तक नं ल्यं मदय्‌क सुचुक द्यना यंकल। खिचां तमं उया हःगु न्यनाः इमिसं धाल, "आसे छन्त, छन्त जिमिसं क्यनाबी तिनि का।" इमिसं थःगु नांचाय् मेगु सु नं पचिन। दकलय् लिपा छम्ह मनू पलि थ्यंक गयावन। खिचां थःगु वा वइगु तुतिइ स्वचाकल, अले म्हुतुप्वाः जाय्‌क लाकुचा वय्‌क वां न्यात। सह याये मफय्‌क स्याःगुलिं व मनू चिल्लाय् जानाः नांचाय् हे तिनिया वन। मेम्ह मनुखं थःगु ल्हातय् दुगु नँया क्वन्हासिं खिचाया छ्यनय् कुयां कयाः धौंक मुइकाबिल। खिचा चिचकं क्वाइँ क्वाइँ हाल, छथुं व सः नं ताये मदया वन। खिचां न्याम्ह मनू नांचाय् ग्वारातुलाः ततःसलं हालाच्वन। मेम्ह मनुखं वयात सुम्क च्वँ धकाः ह्यय्‌काच्वन। तापापां वनाच्वंगु नांचायात खिचां ताः तक उयाच्वन। थुबलय् तक बाचा ई जुइ धुंकल। खुसिबालं चुइकःम्ह तःधिम्ह सीम्ह साछिम्ह बल्चिया लिक्कसं तक्यनाच्वन। खिचा लिक्क वन, अले वयात स्वत। तर वं साया म्हय् गयेगु आँट याये मफुत। सीम्ह साया लाखः बुलुं कुचा दलाः वनाः क्वनिपाखे चुइका यंकल। खिचा तिनियाः उकी च्वं वन। न्हिपं संकु संकुं वं थःगु वा लापांचाय् गाडय् यात। अले प्वाः इसि इसि मच्वंतले पाँय् पाँय् ला च्वात। आकाझाकां सीम्ह साया लाखः घौपलक लखय् दुने वं खिचा खने मन्त। अनं लिपा खुसिया वा फाया तच्वःगु सः, ब्यांचाया त्वार्र त्वार्र हाःगु सः व लबु दनावःगु सः जक ताये दयाच्वन। खिचाया सः ताये मन्त। वइ नुगः चेचय् तुइकेगु ख्वःसः व विलाप आः ताये मन्त। सीम्ह साया ध्वगी धुंकूगु लाखः चुइका तुं यंकाच्वन। क्वःतय्‌सं आनन्दं त्वाथः क्वात्तु क्वानाच्वन। न्यंकभनं झिजाँय्‌मजां दनाच्वन। अले खुँतय् थःगु लजा न्ह्याकेत पनीपिं सुं नं मन्त। भचा जाय्‌काः बल्चा दुनावल। मिखां न्ह्याये दुथाय् तक स्वस्वःथाय् लःया लः जक जुयाच्वंगु व थासय् आः स्वयेगु छुं मन्त। थः मसीतले खिचां थः मालिकया छेँ व मुक्कं सम्पत्ति पिवाः च्वनाबिल। आः वइत ग्वइतय्‌सं यंकल, अले छेँ नं मन्त। लः बुलुं पाः जुजुं वन। थःम्ह खिचायात छु जुल धकाः स्वयेत चेनान लाल कयाः थःगु बल्चापाखे वल। टाइगर सिमा थें तःमागु छम्ह नैकाय्‌माया क्वय् वं खिचाया सीम्ह खन। व खिचायात लबुं बुलुं ध्वगिकाच्वंगु दु। चेनानं सीम्ह खिचायात ल्हातं पुइकाः स्वत। व थःम्ह हे खिचा खः ला कि मखु धकाः अजू चाल। न्हाय्‌पं वान्याना तये धुंकूगु दु। छेंगू ध्वगी धुंकूगुलिं वइ रंग गय् च्वं धकाः धाये थाकुका बिल। बाखं थुलि हे क्वचाल।